पवन भैया तू ये कुल दो गलवन के समझैला और बकैला में आके ज्योति भाभी के छोड़त रह न। तू ये कुल गद्दरवन के कहला और सुनला में आके ज्योति भाभी और अपन परिवार का बात नहीं न सुनत रह। आज कुल दो गलवा अपन औकात दिखा देलस न। एगो बात बताओ कि कुल दो गलवा अपन मेहरारू और अपन परिवार संगे कितना ज्यादा खुश रहत रहसन, लेकिन तोहरा के तोहर मेहरारू और तोहर परिवार से हमेशा दूर रखत रहसन। तोहरा के हमेशा अकेले रखत रहसन। आखिर काहे कबो सोचत रह कि कुल दो गलवा तोहरे लुटल पैसा से हमका मेहरारू और हमका परिवार कितना हाई फाई का जीवन जियत रहे और हमका लड़का शहर का सबसे महंगा स्कूल में पढ़त रह, लेकिन तोहार मेहरारू और तोहार परिवार तोहरा संगे रहे खातिर और तोसे मिले खातिर तरसत रहे। भैया ये विचार करे वाली बात बा। ये कुल दोगलवन का गिद्ध का नजर खाली तोहार इज्जत दौलत और शोहरत लूटे पर रहे। वो तो बढ़िया भइल कि कुल दोगलवा एके दिन एके साथे अपन औकात दिखा देलसन, ना तो ई जितना ज्यादा दिन तोहरा संगे रहतसन तोहरा के डैमेज ही करतसन। बाकी भैया एक बार फिर से पूरा भोजपुरिया समाज और तोहरे वो सच्चा फैन होइला के नाते तोसे वो हाथ जोड़ के विनती बा कि तू जितना जल्दी ज्योति भाभी के अपना लो और उनकरा के अपना संगे रखो। काहे कि ये घड़ी तोहरा के और तोहर टीम को सबसे ज्यादा ज्योति भाभी के जरूरत बा। काहे कि जब एक बार ज्योति भाभी तोहरा संगे रहे लगी न तो फैसन कुल एक को दोगला और गद्दार तोहरा आस पास भी ना भटकी हो। बाकी भैया पूरा भोजपुरिया समाज और वो तोहर सच्चा फैन तोहर हर परिस्थिति में तोहरा संगे चट्टान बन के खड़ा बानो सन। जय हो पवन भैया, जय हो भोजपुरिया।